भाग 3। कियो राजा साहब उज्जैन नगरी रे माय आयो, अन बेटो ताव आई गियो। जको 3-4 दिन या हरदा कोनी, आज थोड़ी सरदा ठीक ही है। जणा मैं कियो भाई चलो आज राजा भोज रे कने चालां, भाई साहब हूँ मिलर आवां। आवां। आज मैं थाणो खास काम मिलने आयो हूँ। ठीक है। कियो भाई बोल काई काम है? कियो आपणे आज दोपहर रो खाणो आपणे तंबू में आजो। ठीक। राजा कियो भाई ठीक है, आज थारे जीम लां, शाम रा म्हारे अठे जीम लां। ठीक है। अबे राजा बणजारो बठूं राजा भोज ऊं मिल मिला न्योतो देर पाछो तंबू में आयो। आयो है। अन आपरे गांव रे माय कई चौधरी, कई ठाकर हा जाण पहचाण आळा। बाने सबने बुलाई लिया है। अबे बीरे मायूं चार पांच अलमदार ही हा। हाँ। अबे वे कियो भाई राजा भोज कणा का है? के भाई आधे घंटा में आ जाए। ठीक है। अबे आधे घंटो हुयो और वो राजा भोज आयो, क्यों बांण पे अलम लेवणे वास्ते नाड़का टूटे। टूटे है। भाई कणा राजा भोज आवे न कणा अलम लेवे न पछे राजा भोज हूँ पहला तो कियां लेवां? ठीक। पहला राजा भोज आ जावे, अलम री शुरुआत कर देवे, ले लेवे अलमड़ा, तो पछे आपां ही लेवां। अबे आधे घंटो हुयो और राजा भोज तंबू रे माय आयो। आयो है। अबे तंबू रे माय आयो तो तंबू रे माय जीवी राजा आन बैठो जाजम रे माथे, तो राजा भोज जी जीवी नजर ऊंची करी नी। करी। तो आगे आ सेठ री बा जको राजा री राणी नी पनीजर लायो नी। ठीक। बा ऊभी। ऊभी है। राजा भोज बीने देख्यो न बेटी थोड़ो चार एक आंगल बेटो घूंघटो ऊंचो हिरकायो। हिरकायो है। राजा भोज मन में होच्यो बेटी पोशाक बा आगी है जकी आपां पूनम चंद जी सेठ कनूं खरीदन लेगा। लेगा। अन बेटी लागे बा सेठाणी सेठ री लड़की है। ठीक है। पण सेठ री लड़की आ तंबू में आई कीकर? क्यों आडा तो आपणे सात गेट लगेड़ो, सात दियोड़ा ताला। ठीक है। अबे राजा भोज पूगो जको कियो नी है तो आपां महल में निंगे करां। करां। अबे राजा भोज बठूं चुपचाप उठियो। उठियो। अन बा सभा कियो, राजा साहब अबार आया, हाल तो 2 मिनट इन पाछा। कियो कोई काम याद आयगो, मैं 5 मिनट में पाछो आऊं। आऊं। अबे राजा बठूं घोड़ा री दी एड, अन एक घोड़ा रे मेलियो सेंट। मेलियो। अन घोड़ो चढ़ियो 55 री स्पीड। अबे वो कहीं के परकमा देन जावे नी घोड़ा रस्ते रस्ते, 3 किलोमीटर पड़े बेटो गैप। पड़े। अबे राजा भोज 3 किलोमीटर घोड़ो लेगो, जिते वा सेठ री लड़की बेटी महल में जान बेटी सोईगी। सोईगी है। अबे राजा भोज आगे जान महल में पहुंचियो, अटका आडा खोल उरा किवाड़ ताला खोलिया। आगे जान देखे तो बा पिलंग रे माथे सेठ री लड़की सोती। सोती है। आ हूती न अबे ओ राजा भोज पूगो जो गियो पाछो। गियो। पाछो जान देख्यो तो बा बेटी घूंघटो भळे आगो ले लियो। ठीक। अन बे जको ठाकर न चौधरी आज कियो, राजा साहब, म्हां तो थाणी बाट जोवां, लो पछे थे अलम लेवो। अन थे अलम लेवो तो पछे म्हाणो की नंबर आवे। आवे। अन म्हाणे अलमड़ा पूरा उतरगा। उतरगा है। अबे राजा भोज जीवी अलम लेन वो पाछी बुण ने नजर करी तंबूड़ा में। अन बेटी आ सकती ऊभी देवी। ऊभी है। राजा भोज मन में सोचियो, बेटी पोशाक तो कांई ठा भाई चेंज हो जावे। भाई एक हीरकी पोशाक मार्केट में घणी आवे न कोई बणजारा रे कांई ठा कोई खरीद ली है। ठीक है। पण ए जकी रकम है नी, आ म्हारे लखपति जी सोनी कनूं घड़ायोड़ी लखपतिया को। ठीक है। अन बेटी रकम ही आगे, अन बेटी लुगाई आगे, अन बेटी पोशाक ही आगे। अब कोई आंख्यां रो धोखो है, कोई सपनो है। अबे राजा बा एक हथाली अलम लियो, अन कियो मैं 5 मिनट पाछो जा रहा हूँ। ठीक है। अबे राजा भोज गियो पाछो। गियो है। पाछो राजा भोज वो 3 किलोमीटर रो गैप हूँ गियो, जिते आ पाछी जान आपरी महल में सोईगी। सोईगी है। आगे जान देखे तो आ तो सूती आराम हूँ नींद उबड़ले। राजा भोज कियो रे पहले आयो जणे बेटी नींद लेवती जागी कोनी, अब आयो तो बेटी नींद ले। ठीक। अन पाड़ो फेरियो कोनी। ओढ़्योड़ी कमल सोती है। सोती। पाछा चालो। अबे राजा भोज में पूरा लोक देर पाछा और चेक कर, अबे पाछो बठूं घोड़ो दौड़ाणी। दौड़ाणी। तो अबे उज्जैन नगरी में 3 किलोमीटर पाछो घोड़ो दौड़े जणे बे जको कने घर हा नी। ठीक है। बे लुगायां आपस में बातां करे, बाई हजार भोजन में देखियो, आ दिन में दो तीन कोई आयगो न दौड़ियोड़ी आवे, घोड़ो दौड़ाणियो ही जावे। जावे है। हो न मतियो भाई, राजा री जीव पांखड़ी छोड़ देवी है। या तो राजा रो पांखड़ी छोड़ दियो जीव, या उठगो राजा रो भड़को, या राजा रे माथा री खराबी। ठीक। है के राजा रे माथा री कोई खराबी हैगी, राजा रो भोगनो खराब हैगो। हैगो है। मथुरादास माथर हॉस्पिटल में बे फिरे नी गेला दौड़ दौड़ ने गाड़ियां चलावे नी, जिण हिसाब ऊं राजा आज घोड़ो दौड़ाण। ठीक। अबे आपरे राजा भोज पाछो बुठे गियो। गियो है। आगे जान भळे बुठे देखे तो बा आगे शक्ति ऊभी। ऊभी है। राजा भोज कियो रे बेटी, नी है तो, है तो आपणी लुगाई। पण एक बात हो सके कि घरे जको आपां जान हूती देखां नी, जको वो आपणो भरम हेला, कोई गूदड़ा में कपड़ा रख रखा बिण माथे कोई चादर ओढ़ाई दी। ठीक है। तो अब क्या आपां चादर आगी लेर देखां। देखां। अबे राजा भोज बुठूं पाछो घोड़ो बीरियो। बीरियो है। बीरियो जण वे ठाकर न चौधरी न बिणजारा न पूछ्या, राजा साहब, यो कांई आज थाने? नी तो थे बोलो, नी कोई चालो, नी हथाई करो, नी हलमड़ा लेवो। ठीक है। एन आओ न दौड़ो, आओ न दौड़ो। राजा साहब कियो, भाई, मैं 5 मिनट पाछो हूँ। एन 2 मिनट मने कोई काम याद आयो। आयो। अरे राजा साहब, यूं रह रह न कांई दौड़ो? कियो भाई, अब क्यों नी बात कोनी, मैं अबार आऊं पाछो। ठीक है। अबे राजा भोज पाछो बुठूं दौड़ियो। दौड़ियो। अबे घोड़ो लेर गयो न खड़ा खड़ा महल में चढ़ियो। चढ़ियो। महल में चढ़ियो न जीवी बीने बा चादर आगी ली। आगे बा तो सूती पहला गुई परी। एन बेटी काढ़ी एकदम तलवार जको दे राजा रे घांटी रे कने। ठीक है। घांटी रे कने रोकी। रोकन कियो रे पतिदेव, ओ कांई करियो? थे म्हारी महल में चोरी चोरी आन मने छेड़ो। कियो जणा महल किणो? कि अबे तो भाई एक ही उपाय है। आ मैं लुगाई किणी? के लुगाई भाई म्हारी। तो थाणी लुगाई हूँ जणा पछे यूं चोर आवे ज्यूं क्यों छेड़ो? ओ तो शुक्रिया है कि एकदम मैं देख लिया, थाने ओळख लिया। तो मैं रांडी वेती जकी तो वेती 16 बे जको राणियां है नी, बांणो भळे मैं सुहागा छीन लेती। तो राजा आओ तो कंकारो करन आबो करो, एन चौड़े दाड़े आओ, छाने छाने आवणो काम कोई नहीं है। तो आओ बैठो पिलंग माथे। राजा कियो अबे हूँ रुकूं कोई नहीं। अरे रुको कोनी, बस आया हो, छाने छाने छेड़ो तो चौड़े दाड़े छेड़ो। के नी नी, म्हारे कोई जचगी। ओ तो राजा बुठूं मुंडो उतारियोड़ो। एन अबे पाछो आयो तो कोई राजा रा हगळा होई मूंग ठर। के तो राजा घोड़ो दौड़ाणियोड़ो ले जावतो। अब वे घोड़ा रा कर दिया ऊंचा कान। एन अबे आपरो माथो बैठ गो, नी तो घोड़ा ने डिचकारी दे, नी कोई बात, अबे आपरे धीरे धीरे जावे अधर अधर। जावे। अधर अधर वळे, वळे, वळे जावे। एन बे लुगायां देखियो। देखे। देख न आपरे घरे बे घराळा हुता, जान जान कियो केळ की रे काका हुणो, कियो कांई? के थाणे जको राजा भोज है नी जको पागल हैगो। ठीक है। कियो राजा भोज पागल हैगो? कियो हाँ। कियो आन देखो बाहर, आन देखियो राजा भोज धीरे धीरे अधर अधर जावे। के तो राजा साहब धीरे धीरे जा रिया है के जावे कांई, पहला तो तीन कोई अठूं होरी स्पीड आया, होरी स्पीड गया। गया। एन कणा अगला ठोक्या अठे आंटा। एन अबे जको धीरे धीरे देखो को अधर अधर जावे। जावे। हो न मत तो थाणे राजा पागल है ही गया है। इमें कीं दोराय कोई नहीं है। अर राजा भोज बुठे गियो। गया। अबे किने भावे रोटी, किने भावे पाणी। एन राजा कियो रे थारी माँ जाणो बेटी बात तो बीत। आगे जाओ तो भळे बा शक्ति ऊभी। ऊभी। एन राजा भोज कियो रे धूड़ थारे लारे। अबे राजा भोज बुठूं रोटी जीमी नी जीमी, चुपचाप आर होईगो। होईगो। एन राजा साहब बाई बात सोचे। सोचे। अबे राजा भोज बीने बणजारा ने शाम रा खाणो दियो। दियो है। अबे राजा भोज बुठूं जीमर आयो, एन आ सेठ लड़की बीने बिणजारा ने कागज मेलियो। मेलियो। पाछो फेंक्यो कागज। कियो बिणजारा, आज रात रा दो तो मर्दाना पोशाक, दो घोड़ा। ठीक है। थारा आदमियां ने पाछा भेज दे, एन रात रा 10 बजे तैयार रही, जको मैं आऊं। आऊं हूँ। एन जे तैयार नी रियो, जे म्हारे ई कमी आयगी कियो जग में, तो हूँ राजा भोज ने कह दूंला, आ थारी सुरंग है जकी बताई दूंला मैं। ठीक है। एन थार माथे झूठो केस लगा थारो ने घाणे में घाल पिलाई दूंला। ठीक है। बिणजारो कियो रे बेटो, आ तो गप गळा में आयगी नी। आयगी। करियो बेटो आवण ने, मामलो होगो बेटो कावण ने। ठीक है। अबे बिणजारो आपरा आदमी ने कियो, भाई आपां पड़ाव पछे देवां, अन अब थे हालो गांव पाछो, अन मैं आऊं। आवां। अबे बिणजारो बे दो पोशाक बढ़िया तैयार कर ली। कर ली है। अबे मर्दाना बेस तैयार करियोड़ा, अबे ओ सेठ री लड़की बा गी तंबू में। गी है। जान आपरे लेडीज कपड़ा खोल दिया न मर्दाना बेस करिया तैयार। तैयार। अबे बढ़िया बांध दियो आपरो स्यापो। बांध दियो। स्यापो बांध दियो न बिणजारो कियो बाईसा, अबे? कियो देख बिणजारा, अबे बाईसा कोनी हूँ। तो? के म्हारो नाम है लाल सिंह। ठीक है। अबे रे बाद में जे तू मने बाईसा कह दियो तो घांटी काट दूंला। ठीक है। बिणजारो कियो रे बेटी मौत आई। ये भी है। अबे बिणजारो बे संत महात्मा राम कीकर रटे? एक ही हीरकी बा धुन लगावे नी। ठीक। बे हिसाबूं ओ बिणजारो अबे मन रे मांय रटण लागो, लाल सिंह, लाल सिंह, लाल सिंह। रटे है। अबे रटे न अबे आपरे ले घोड़ो ने कियो ले म्हारला हाथ तो तू भी रजक, मैं क्यों जठे हालणो। ठीक है। अरे कियो हालणो कठे, कोई नगर रो नांव के जठीने, मूंडो है जठीने। ठीक। अबे इयां करता करता उजीणूं छूटोड़ा रात हैंग बिया घोड़ा दबाया। ए सुबह अजमेर आना सागर तळाव आई। यो है। अबे आना सागर तळाव आयो, अबे दिन रो यो बदाण। यो है। दिन बदियो जणा वो लाल सिंह ने कियो, लाल सिंह कियो इण बिणजारा ने, कियो देखो म्हार कने है धन, थाण कने है धन। ठीक। तो आधी रात तक तो पोरो थे दे दो, न आधी रात बाद में दे दूं मैं। ठीक है। थाने जचे तो थे पहले पोरो आधी रात तक दे दो, नहीं तो आधी रात तक पहला पोरो दे दूं मैं। ठीक है। ओ बणजारो देख न कियो भाई लाल सिंह, थे कर लो आराम। अन 12 बजे तक मैं पोरो दे ही देऊं। अन 12 बजे पूठी मैं तने जगाई देऊं। अबे आपरो बिणजारो पोरो देवे। देवे। अन बिणजारो मन में सोच्यो, बेटी लाल सिंह ने तो आयगी नींद। ठीक है। अन जे ई रंडार रे हाथे रिया तो आ कठी न कठी बेटी मराई देई। तो अबे आपणे मौको है, नी है तो आपां अठूं फरार है जाओ। है जाओ। ओ बिणजारो तो आपरो ले घोड़ो, अन बठूं फरार है ही। यो है। अबे अड़नो 12-1 बजी, अन ओ लाल सिंह उठ्यो। उठ गो। याद राखजो, लाल सिंह कुण है? बा राजा भोज री लुगाई, पत्नी राणी। ठीक। और सेठ री है बा लड़की, और राजा भोज री है पत्नी। अठे नाम चेंज करियो है लाल सिंह। अबे लाल सिंह उठ्यो, आगे देखियो बेटो बिणजारो नजर आयो कोनी। नहीं आयो। काग पड़े, कुतिया लड़े, झूंपड़ी झोला खाय। खावे। अन कियो रे बेटो, बिणजारियो ना आयगो बेटो, धोखो कर। धोखो कर दियो। चलो खैर सला, कोई बात नहीं है, ज्यूं देखी जाए। तो अबे बी टाइम में शाम रा पड़ाव दियो नी, जण बाने कांई के एक गेवाळियो देख लियो। देख लियो। तो गेवाळ है नी जको बहुत होशियार रिया करे, दिमाग रो रिया करे बहुत तकड़ो। ये है। ओ गेवाळियो देखियो, अन ओ इने लाल सिंह ने पूछ्यो। पूछा है। कियो रे भाया, राते आया जणा तो थे दो हा, दो आदमी हा और दो हा घोड़ा। ठीक है। तो भाई एक आदमी ने एक घोड़ो हित गयो। जणा लाल सिंह देख ने कियो भाई म्हाने घरूं निकळ्या ने महीनो 2 महीना हैगा। जको एक म्हारो आदमी गयो है पाछो गांव। ठीक है। अन एक मैं सागे रियो हूँ। रियो। तो आपरो नाव? के म्हारो नाव भोमजी। तो भोमजी, ए थे जको गांव री गायां चरावो, गायां घर री है? ठीक है। है कियो म्हाण कने घर री गायां कठूं आई है? मैं तो ये गांव री गायां चराऊं। चराऊं। तो गांव री गायां चराऊं कितना रुपया पड़ जावे? कियो रुपया काना पड़ना, 100 गाय है, 1-1 रुपयो महीने को देवे। देवे। 100 रुपया भेळा वे जावे, भाई 15 दिन घर घर फिरूं जणा कोई के काले आवो, कोई के परसों आवो। आवो। कोई के थाणा भाई घरे कोनी, कोई के थाणा काकू घरे कोनी। इयां करन बेटा रुपया ही भेळा करने तोरा है रुपया ही। ठीक है। तो लाल सिंह कियो, भाई एड़ी बात है भोमजी, तो थे म्हारी नौकरी नी कर लो? कि भाई नौकरी तो थाणी कर लेवां, पगार? कि बे तो देवे गांव रा थाने 100 रुपया, बे थे रो रो न भेळा करो, मैं देऊं रुपया थाने 300। ठीक है। वो भोमजी होशियार, एवाळ है करे, होशियार आदमी है करे। एवाळ कदी कमजोर वे कोई नहीं। तो भाई काम कांई है भोम लाल सिंह भाई, 300 रुपया देवो तो भाई काम तो बताओ मने, म्हारे लायक है कि नहीं है? सही है। तो कियो भोम जी एड़ी बात है, काम थाने कीं कोनी करणो। ठीक। सुबह शाम आपणे दोयां वास्ते खाणो तैयार कर देणो। ठीक है। और आधी रात तक पोरो थाने देणो, आधी रात बाद में पोरो देऊं मैं। मैं। और कीं काम है कोई नहीं। जणा भोम जी मन में सोच्यो, रिप्या दे 300, चोखा ठोखा ही जीमण। ठीक है। अन आपां खुद खाणो बणावां जण चोखो बणावां, घी ज्यादा ही लेवां। ठीक है। पछे कम केने लेवां। सही है। तो ठीक है सा, मैं आपरे हाथे काम रह जाऊं। कियो देखो, म्हाणो पड़ाव कोई एक फिक्स जगह नी है, कणे आज अठे, काले बुठे, कठे भी जा सकां। ठीक है। भोम जी कियो पाछो गांव मने कद कांई मेलो, बा ई बताई दो। कियो महीनो ये बाद में, 1.5 महीने ये बाद में जचे नी, बी टेम भले गांव आ जाए, म्हे मना करां कोई। तो भोम जी कियो मैं तैयार हूँ। अबे काढन भोम जी ने 350 रुपया दिया। दिया है। ए 300 रुपया तो थाने महीने की पगार एडवांस पकड़ो। भाई थे म्हारे हाथे हालो जण पर लुगाई टाबरां रुपया तो चाहिए। ठीक है। ए पहला रुपया ले लो 300, थाने लुगाई ने दियो। अणी 50 रुपया री बढ़िया थाने पोशाक खरीद लो। ठीक। एकदम बढ़िया बींद बण जाओ चोखा। अबे भोम जी पूगा जको 350 रुपया लेगा। लेगा। अबे ले जाय रा अन आपरी लुगाई ने 300 रुपया दिया। दे दिया। 300 रुपया दिया, लुगाई मन में सोच्यो, आज ये 300 रुपया, कियो ए 300 रुपया म्हारी लागी है मोटी नौकरी। ठीक। थाणी मोटी नौकरी लागी? कियो हाँ, महीने का दे 300 रुपया, अन खर्चो आगला रो, अन हाथे रहणो, अन बस खाली रुखाळी करनी रात रात, आधी रात तक पोरो देणो, दिन रा भले एक दिन भले नींद लेजो, कोई मना करे कोई नहीं। तो ठीक है, लुगाई राजी ही के भाई एवाळू तो लारो छूटो, नहीं तो लोग कहवे के कांई चरावे, गायां चरावे। ठीक। ए कांई चरावे, गायां चरावे, एवाळियो है। आपां ने एवाळिया री लुगाई कोई कहवे कोई। अबे भोम जी दो लेगा हाथे पोशाक बढ़िया, जद पोशाक 50 रुपया में घणी आवती। अबे भोम जी बुठे गया न भोम जी कियो लो सा हालो। कियो भोम जी यूं जिन हेजू थाने कठे ले जावां, थे तो लागो सिंह रा डाकी, हैं? के सिंह रा लागो डाकी। ठीक। तो के तो कांई थाणे गांव में कवास है। ठीक है। तो बिने थे बुलार ले रो म्हारे कने। लाओ। अबे पूगा जको गांव रे मांय जाय रा भीलिया कवास ने बुलार ले रयो। आया है। अबे भीलियो कवास आन बैठो, जणा भीले कवास ने कियो भाई, अणे भोम जी रे बाळ न दाढ़ी करना भाई, कित्ता में ठेको लेवो? ठीक है। ओ कवास जी देखन कियो भाई 10 रुपया लेवो। ठीक। कियो बाळ दाढ़ी रा 10 रुपया तो घणा वे ही नी। कियो लाल सिंह जी एड़ी बात है। ठीक। के इरे जको दाढ़ी में धोबो धोबो पड़ी है धूड़। ठीक है। बा धूड़ में जम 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 बेटी एकदम बेटी कठोर परत होगी, सीमेंट आळ दे। वेगी है। जको दो तीन उस्तरा तो म्हारे ई में टूट जाए हमार। ठीक है। हैं के दो तीन उस्तरा तो ई में टूट जाए। थोड़ी करनी पड़ी मेहनत। इन्नी भाई दाढ़ी करना में, बाल काटना में 10 रुपया कोई ज्यादा है कोई। लाल सिंह कियो भाई ठीक है, करो बढ़िया बनड़ो बनाओ इने। अबे कवास जी इने बढ़िया दाढ़ी बढ़िया कर करान बाल हाल काट, अबे इने बनायो चोखो बनड़ो। बनायो। अबे चोखो बनड़ो बनान कियो आ पैर लो चोखी पोशाक। अबे थे थारे जको घरे टाबरों मिली आवो। ठीक है। मिल बैठ न आ जाओ पाछा, अन पछे कोई आपां सागे चालां। चालां। अन थाने पूछे नी भाई थानी नौकरी की जगह लागी, कुण है? कह देजो मदर इंडिया रो बहुत बड़ो बादशाह है। ठीक। हैं कि मदर इंडिया रो बहुत बड़ो शहंशाह है, बिन उठे म्हारी नौकरी लाग। ये भी है। अबे आपरे पूगा जको ए आपरे बुठे घरे गियो। गियो। घरे गियो तो आ लुगाई ने ओळख्यो ही कोनी। नहीं ओळख्यो। क्योंकि भाई पहले तो धोतियो पेरियोड़ो, धोतिया में हतरे कारी लागोड़ी रहती, कमीज में तेरे कारी लागोड़ी, दाढ़ी ने मुछ्यां ने बधियोड़ी जटा। ठीक। आदि मानव हेजू लागतो, अन आ जको बेटो इंद्र रो कोई जाणे देव आयो है। आयो है। अन बा तुतको ने कियो, कियो कुण हो? कि मने ओळखे कोनी, मैं थारे भोम जी। ठीक। अरे पतिदेव थे? कियो हाँ, के थे इत्ता खूबसूरत हो, मने तो ठा ही कोई। अन बेटी रा बाप, इत पहले ही हावळ रेवता तो। ठीक। कियो रे हावळ कांई, अबे थने ठा कोनी, जको दिल्ली रो मैं, जको अपणे भारत रो, मदर इंडिया रो जको शहंशाह बादशाह है नी, बीरी नौकरी लागी है। ठीक। हैं के भाई दिल्ली रे जको मेन है नी शहंशाह, बीरे नौकरी लागी है। लागी। नाम है लाल सिंह। लाल सिंह। ओ धिन घड़ी धिन भाग, दिल्ली रो शहंशाह। कियो हाँ बस। ठीक। ठीक है भाई। तो भाई नाव लाल सिंह, दिल्ली रो बादशाह। अरे कियो लाल सिंह तो बीरी बा पदवी है, है तो कोई मोटो आदमी, मैं तो खुद जाणू कोनी। नहीं जाणू। हाँ, अन कोई है बेटो मोटो आदमी। ठीक है। अन इतो ये दयावान। अन मने इतो ही कियो कि कहते भाई दिल्ली रो शहंशाह है। ठीक। अन अबे हाथे रावां जणा धीरे धीरे बेटी जाण पहचाण है ही जाई। अबे आपरे टाबरों मिल मिलार पाछो आयो, अन अबे एक घोड़ो लियो और। लियो। अबे घोड़ो लेन अबे ओ लाल सिंह ए भोमजी बठूं आया। आया है। पाछा उज्जैन नगरी। उज्जैन नगरी आन एक बढ़िया ली बंगलो किराए, हवेली मोटी नौखंडी। लियो। नौखंडी हवेली लेन कियो भोमजी, कियो हाँ। अबे थाने अठे रहणो है ठरकाऊं। ठीक है। कोई भी चाहे मोटो मोटो चौधरी आ जावे, मोटो मोटो ठाकर आ जावे, चाहे डेढ़ पंच आ जावे, तो आपां ने मतलब जवाब कड़क ही देणो, कोई डरनो की नहीं, बाप है कोई। मैं जाणूं, मारो काम जाणे। जाणे। अबे थे दस्तो लेर आओ बढ़िया कंदोई। ठीक। बढ़िया लेर आओ टेंट रो सामान। 10 लियो कड़ाव। ठीक। बढ़िया अठे जित्ती कित्ती भी दूध री डेरिया है नी बंदिया, बाने सबां ने गायां भैंसियां ने कह दो भाई थाणो एक ठोड़ दूध म्हाण कने आन देणो है। ठीक। 2 रुपया ज्यादा लेणा है। ठीक। 2 रुपया महंगो ले जाणा है भाई, क्यों को बिके नी भाई दूध, कोई को लावे नी। सही है। अबे लाला ने बे भरिया कड़ाव। भरिया। अबे 10 कड़ाव बणिया, भरिया, कियो ईं रे मांय बढ़िया केसर है, काजू है, किशमिश है, बादाम बढ़िया मिलाओ। मिलाओ। अन बे 10 कंदोई आया, बाने कियो बढ़िया दूध तैयार करो और अबे बढ़िया काढ़ो जलेबी। काढ़ो। जलेबी काढ़ी, अबे खुद तो बैठो ऊंचो जान बैठ गो लाल सिंह महल में। अबे बी भोमजी ने कियो जको भी अठे आवे नी, ठीक है। बाने हेला मार मार फ्री सेवा। फ्री सेवा। ऐं के चोखी जलेबी खावे जित्ती, धापे जित्ती। ठीक। अन गिलास एक एक आदमी ने दो दो तीन तीन, जित्ती पीवे नी बित्ती पाओ। ठीक है। अबे दो चार आदमी बे 10 कंदोई लागोड़ा ने बे दूध आर देखियो। देखियो है। देखन बे रेट पूछी, भाई कांई प्लेट री रेट है, कांई दूध रे गिलास री रेट है? कियो भाई अठे कोई रेट है न कोई वेट है। फ्री सेवा है। जित्ती जलेबी और दूध भावे जित्तो खाओ और मौज उड़ाओ। ठीक। अबे आपरे बे आदमी पूगे, अबे जलेबी अबे दूध आपरो खायो। खायो। अबे खायोरान शाम रा घरे गया। घरे गया जण बे टाबर कहता, पिताजी बाजार कदी म्हाने घूमने ले जाओ, बाजार म्हाने कदी ले जाओ। ठीक। ए आपरे पूगा जको इलपला गिलपला माई दो माडे जिणोड़ा होका तोड़ पलींडा फोर चिपनिया रा छो। ठीक। ए हगळा ही टाबरां ने टोळी टोळी एवड़ एवड़ लेवण हारू ए ही। या है। अबे टाबरां ने भाई फोकट रा तो क्या नी, धक्का ही बत्ता है। ठीक। अबे बा जलेबी ने बेटी दूध री कढ़ावे सुन। अबे पहले दिन तो आया 50 आदमी, दूजे दिन आयगा बेटा 500 आदमी। ठीक। अन बेटो नगर में यो हाको। यो है। अन कियो रे बेटो एक मदर इंडिया रो शहंशाह आयो है, जको बेटो कांई सेवा करे है। ठीक। अन सब बेटी फ्री सेवा है। है। हैं के भले बेटो 1 रुपयो ही लेवे कोनी, मनवारां कर कर। ठीक। हैं के भाई बेटी मनवारां कर कर बेटो फाड़े है। फाड़े है। अबे इतीक बात की अन बेटो नगर पूरो उल्टियो। उल्टियो। अबे बो अबीऊं आगे बेटी सुबह सुबह ही जावे बेटा। जावे है। दिन में तीन तीन बार जा जान जीमे। जीमे। अबे राजा भोज एक दिन कचेड़ी में आयो। आयो। अन कचेड़ी में देखे तो बेटा गिणिया चुणिया आदमी। ठीक। राजा भोज मन में होच्यो, 1000 आदमी री सभा वेती। कह नी भाई, राजा भोज जेड़ी सभा आज तक किनी नी। नी। राजा भोज री जित्ती सभा जुड़ती नी, बित्ती भाई कोई राजा रे सभा जुड़ी कोई। नी। सभा है तो कह भाई राजा भोज री आज भी नाव चाले। चाले। अबे राजा भोज कियो रे कामदारां, कोठारी, मंत्रियां, गिणिया चुणिया 10-15 आदमी की करो भाई, लारला कुने गया रे? ठीक। ए कियो राजा, ए तो म्हां तो कांई के ल्याजूं हां। अन भाई कह नी, जिणरी खावां बाजरी, बिणरी बजावां हाजरी। हाजरी। जको म्हां तो ल्याज रे मारे रुकिया, बाकी मदर इंडिया रो एक आयोड़ो है शहंशाह। ठीक है। जको बेटी रो बाप इतो खर्चो करे, जको पार ही कोई। जो हगळा लोग बठे गिया है, अन म्हां तो कांई के थांणी इज्जत रे मारे गिया कोई। म्हां कियो राजा साहब मन में कांई सोच, इती पगार देवां, तो ही बेटा बठे फोकट रो खावणे गिया। मैं तो गिया कोई। तो राजा भोज कियो, भाई किता दिन हैगा? कियो राजा, आज कच्चो पक्को महीनो, हवा महीनो है ही। अन बेटो एक दिन ही बेटो नाक में हळ घालियो कोनी। चाहे 1000 आदमी जाओ अन चाहे 10,000 आदमी जाओ। जाओ। सबां ने बेटो खर्चो चाले है, बेटी दुपट्टा उड़े। उड़े। राजा भोज मन में सोच्यो रे भाई, एड़ो कुण है जको आपणे नगर में इतो खर्चो करे है? ठीक है। तो चालां भाई, आपां ही बीं मिलां। मिलां। अबे राजा भोज बठूं ले घोड़ो अन बठूं बठे गियो। गियो है। तो अबे राजा भोज गियो तो बठे कांई के 1000-2000 आदमी भेळा होयोड़ा। होयोड़ा है। अबे राजा भोज ने देख्या न हगळा ही बेटा बैठा हिया। हिया है। बैठा है न कियो राजा भोज री खम्मा, राजा भोज ने खम्मा, खम्मा, खम्मा करियो। ठीक। जिते नो भोमजी बोलियो। बोलियो। अरे कियो रे भाई हगळा यूं कीकर बैठा हिया हो? कियो सा राजा भोज आयो है। आयो। के राजा भोज आयो, कोई गोगा जी थोड़ी आया है के काळिंदर हाप आयगो जको इतना भिड़को हो, इतनी खम्मा करो हो। ठीक। है के बैठ जाओ नीचा। आयो तो ये भोजिया ने ये दो गिलास भरन दे दो अन पाव भरी जलेबी पकड़ाई दो। ठीक। अरे कियो राजा भोज है, हावळ बोलो। के हावळ बळ कांई बोले, भारत इंडिया में घूमिया कई राजा भोज का मिलिया म्हाने। हाँ, ठीक है। हाँ, के कई माणा के एड़ा एड़ा तो माणा के बठे कर देवे न माणा के बठे बैठा रेवे हथाई में। ठीक। राजा भोज मन में होच्यो रे बेटो, ओ काम नौकर है जको बेटो इतो कड़ाणू बोले। बादशाह तो कोई मोटो है शहंशाह तो। ठीक। अन गयो आगे राजा भोज, आ भाई राजा भोज, बैठ। राजा भोज बैठ्यो अन कियो सा आपरो नाव? अन बेटो कियो सा म्हारो नाव तो भोमजी। ठीक। भोमजी आपरो नाव? कियो हाँ सा। कियो आपरे शहंशाह है जको? के शहंशाह ऊपर बैठा है। तो शहंशाह हूँ म्हारे मिलणो है। के मिलाई दे, एड़ी बात है कोनी। ठीक। अब वो जान कियो सा राजा भोज है जको के मिलणो है। ठीक। तो लाल सिंह कियो, लाल सिंह कियो जा, भई कह दे राजा भोज ने अबार म्हारे कन टाइम कोनी, कह दे आराम फरमा रिया है। ठीक है। अबे आन कियो सा म्हारे शहंशाह जको मतलब आराम फरमा रिया है। बां कने कोई भोज कूं मिलणो टाइम है कोई। अरे कियो रे भाई, थारो इतो कितो मोटो शहंशाह है। अरे कियो, ओ तो ठुकरिया है कि ओ थारे जको उज्जैन नगरी रो राज है नी, ओ कोई म्हारे लड़दादा पड़दादा रो हो। ठीक है। जणा बी हिसाब हूँ म्हारी लिहाज रे कारण हूँ ओ शहंशाह इने छोड़ियो इता टुकड़िया ने। छोड़ियो। अन चावे तो इने काले ले ले। ओ मन में सोच्यो रे एड़ो तो कोई बात है हुणी ही कोनी बेटो, अणदूठी ने अणहुणी हुणे। ठीक। अन बेटो मोटी मोटी महले बेटो झूठी गप्पा। ठीक है। पण राजा भोज कांई समझदार हो, कियो भाई आपणी नगरी ने ओ जिमायो, अन इत्ती करे सेवा। ठीक है। तो भाई इने आपां कीं न कीं वर देवां, कोई न कोई इनाम देवां। देवां। राजा भोज कियो भाई मैं थारे शहंशाह ने जान के भाई कीं न कीं इनाम देणी चाहूँ। ठीक है। अबे वो जान कियो राजा भोज थाने कीं न कीं इनाम देणी चावे। चावे। तो कियो तू जा, ए राजा भोज कनूं ले लेजे वचन। ठीक। वचन दे देवे, जण कह देजे कि भाई म्हारे कने राजपाट तो घणो ही है। ठीक है। म्हारे शहंशाह रे जचगी के भाई उज्जैन नगरी है जको बहुत पवित्र स्थान है। स्थान है। अन भाई उज्जैन नगरी रो राज चाहिए मने खाली 3 घड़ी वास्ते। ठीक। अन पहला वचन लेन पछे आ बात कही। कही है। कियो सा ठीक है। अबे वो जान कियो, भोमजी जान कियो राजा भोज ने, कियो आप इनाम देणी चाहो? कियो हाँ सा। के वचन दो। ठीक। अब बठे राजा भोज वचन दे दियो। राजा भोज वचन दियो जणे कियो भाई म्हारे शहंशाह री इंछा वेगी। वेगी है। अन उज्जैन नगरी पवित्र नगरी है, जको कियो भाई मैं 3 घड़ी राज करणी चाहूँ खाली। ठीक। जको मने कांई के थे 3 घड़ी रो राजा बणा दो। बणाओ। और म्हारे कीं चाहिए कोई नहीं। म्हारे कने अन धन मोह माया घणी है, कोई पार है कोई नहीं। इतो धन है जको मैं तो सोचूं, वो धन इतो कठे लगाऊं। ठीक। अबे राजा भोज कियो रे भाई, 3 घंटा में तो कीं फर्क पड़े कोनी। नहीं पड़े। आपां 3 घंटा रोटी जीमन 2 घंटा आराम करां, जिती 3 घड़ी तो निकल जाए। नितरी अब दोपहर रो टाइम हैगो है, आपां रोटी जीमन आराम करां, जिते 3 घड़ी इने राज देई। देवां। एन ओई बापड़ो आज कच्चो पक्को महीनो यो आपणे नगर ने जलेबी ने दूध ठोकावे। ठोकावे। एन आपां दे दियो इने वचन। ए राजा भोज कियो सा ठीक है। अबे राजा भोज अबे 3 घंटा रो वो कागद लिख रो, तांबर पत्तर करन बीने दियो। दियो। अबे ओ आपरे लाल सिंह पूगो जको बे मुकुट नुकुट मर्दाना बेस तो पेरियो, हार मुकुट पेरियो। ठीक। तो अबे आपरो आगे आगे ओ लाल सिंह बेवे, ए लार लारो राजा भोज। तो अबे 1000-2000 आदमियों रो भीड़ो घेरियोड़ो होय ने किने, लाल सिंह ने। ठीक। कह नी भाई, जकरा खर्चा बिना ही चर्चा, बिना खर्चा कोई चर्चा वे कोई। आपां कोई आदमी रे घरे जावां, बुठे चाय पाणी री मनवार वे, तो आपां बुठे दौड़ दौड़ जावां, एन बुठे घरे जावां मनवार करे कोनी पाणी की, तो बुठे कोनी बाप ही जावे कोई। तो जकरे खर्चा वे बीरे ही चर्चा व्या करे, नाव निकले तो भाई खर्चो निकले। एन बिना खर्चा नाव निकले कोई। अबे लाल सिंह एक महीनो जलेबी न केसर किसमिस काजू किसमिस बादाम रो दूध पिलायोड़ो। हाँ, कदी केसर कदी आंखी देखी कोनी के केसर वे केड़ी। ठीक। जको वो लाल सिंह बाने पिलाई। ए कांई के राजा भोज ने तो कम आदमी राजा भोज रे तो सागे, एन बेटा लाल सिंह रे साथे बेटा 1000 आदमी जावे। जावे। क्योंकि भाई 3 घंटा रो राजा बणियो। बणी। अबे ओ जान तखत रे माय बैठो। ए राजा भोज कियो भाई मैं जाऊं जको खाणो खाऊं। ठीक। हाँ, कियो सा पधारो। अबे राजा भोज बुण ने रोटी जीमने गियो। अबे ओ लाल सिंह आने आदमी ने कियो भाई अबे बताओ थाणो राजा कुण है? बे कियो सा म्हाणो राजा है जको एक जको कुर्सी तखत माथे जको विराजमान हुवे नी, ई बी तखत री भाई मान्यता है। भाई आदमी री कोई मान्यता कोनी, मान्यता है कुर्सी री। ठीक। क्योंकि आज भारत रा अपने राज कुर्सी मोदी जी बैठा है तो आज मोदी जी री मान्यता है। ठीक। क्योंकि जकने बा कुर्सी मिलगी नी सीट, कुर्सी मतलब जकने बा सीट मिलगी नी, तो बी सीट री मान्यता, आदमी भले कोई बैठो, बी सीट री मान्यता है। जको माने भाई अबार तो 3 घंटा तक तो थे राजा हो, थाणी मान्यता है। ठीक। जको के जणा हुक्म किनो मानो, के हुक्म मानो थाणो। थाणो। तो मारो हुक्म मानो तो जाओ बी राजा भोज ने पकड़, एन गोडा लकड़ी दे, एन अंधार की कोठड़ी में नेक दो। नेक दो। अबे बीने लाल सिंह वो हुक्म दियो, ए बेटा 5-10 एक सैनिक गया। गया है। राजा भोज तो मन में सोच्यो कि भाई खाणो खान कर आराम। ए बेटा आदमी गया जको राजा भोज रे दी गोडा लकड़ी। ठीक। अरे राजा भोज कियो रे थारो राजा हूँ, यूं काई करो बेटी रा बाप? कियो राजा अबार 3 घंटा रो वो है, माने तो कुर्सी री शपथ लियोड़ी है। भाई राजा रे आज्ञा रो पालन करां, अन अबार म्हाणो राजा 3 घंटा वास्ते है वो लाल सिंह। ठीक है। जको थाने राजा साहब जेल रो हुक्म है को। ए तो गोडा लकड़ी दे राजा ने बांधन टेक्यो कोड़ी में। टेक्यो। अबे राजा ने कोड़ी में टेक्यो न अड़ने बिने बिणजारो हो जको वो काई के पैदल पैदल उज्जैन नगरी री कांकड़ रे माकर कटी आगे जावतो। जावे। पाछो गांव तो जाणो पड़े नी भाई। वो जावे अन बिने बे समाचार लागा के भाई उज्जैन नगरी रो राजा है जको कोई दूजो बैठ। बैठ गो। राजा भोज ने टेक दियो जेल में। टेक दियो। वो मन में होच्यो रे भाई, अपने राजा भोज आलो लफड़ो तो खत्म है को, राजी हो। ठीक। क्योंकि राजा भोज बी टाइम ओ बिणजारो लेर गयो नी, लीने हाथ गयो नी। ठीक। राजा भोज काई के राजा भोज ने कोई समाचार दिया कि भाई बिणजारो तो है कोनी, गायब हेगो, एन खाली तंबू तंबू पड़ियो है। पड़ियो। तो राजा भोज बी टाइम बिणजारो बिन लेन गयो नी, ठीक। बी टाइम राजा भोज बुठे तंबू में जावे नी, तो आगे देखे तो बा बेटी सुरंग मिलगी। मिलगी। राजा भोज कियो रे बेटो ओ खाडो काणो। तो राजा भोज भी सुरंग सुरंग गयो तो आगे बेटी बा सुरंग सीधी महल में निकली। निकली। अन राजा भोज री अकल ठिकाणे आई रे बेटी, बी दिन बात ही बात ही जिकी बेटी साची ही। साची। अन बी दिन बेटी वा हेठ री लड़की जी। ठीक। अन इने बेटो बिणजारो लेर गयो। तो राजा भोज बी टाइम महीना पहला काई के बेटो फरमान काढ़ दियो तो। काढ़ दियो। के जठे कठी भी बिणजारो मिले, बिने मार कने पकड़ ले। आओ। बिणजारो बी चक्कर में उज्जैन नगरी गियो कोनी। गियो। अब राजा भोज ने जेल इन बिन बिणजारा ने समाचार मिलिया। बिणजारो कियो भाई आपां इने धर्म रो भाई बणायला नया राजा ने। ठीक। जको आपां अठे उज्जैन नगरी में करां व्यापार होरो। आपणे अबे जको अठे ग्राहक कस्टमर है जको सब है जाण पहचाण रा। ठीक है। अन आपां अठे रोज व्यापार करें ही हां। अबे ओ पूगो जको अबे लाख रुपया हूं भरी एक थैली। भरी। ए लाख रुपया टोडा सही, मोडा सही, सिक्का करिया भेळा। करिया। अबे करू रो, अबे आपरो गियो। गियो। अबे आगे गियो, अन ओ इने लाल सिंह बिणजारा ने देखियो। देखियो। लाल सिंह मन में जाणियो बेटो बिणजारी ओळख लेला। ठीक। आगू वो जीवी वो रिप्या री थैली हाथ में देखी, अन ओ राजा लाल सिंह दियो हुकम। दियो। कियो जको बिणजारो आवे जको रुको ना थैली तो खोई लो, अन गोडा लकड़ी देन टेक दो जेल में। ठीक। अन बो बेटो अबे आदमी गिया जको बीने बिणजारे रे गोडा लकड़ी दे, लिजा अन टेक दियो अंधार की कोठड़ी में। टेक दियो। एक खूणा में तो राजा भोज बैठो, दूजोड़े खूणा में इने बिणजारा ने, अन मांय बैठो अंधारो। ठीक है। अबे आपने कूं वो भोमजी हो नी, जको बोलियो। ठीक। कियो रे लाल सिंह भाई, थारो ही न्याव है। ठीक है। भाई बात कहणी तो भाई हक री कहणी, क्योंकि एवाळ है, एवाळ कांई बात खटे कोनी। नहीं खटे। अब एवाळ होन वो ध्यान करियो कोनी कि अबार इनकने राजा रो पद है कि भाई आपां किकर बोलां कि नी बोलां। हां, हां। ठीक। वो तो भेळो रियोड़ो, वो तो आप हमजतो दोस्ती टाइप। ठीक। तो इतना दिन बीने मान सम्मान हूं भोमजी ने दी इज्जत। देवे। अन भोमजी जाण्यो के कांई लागे, आपां भाई न्याव री बात तो कह दां। कह दां। अन कियो भाई लाल सिंह, थारी बहुत बड़ी गलती करे तू। अरे। थने राजा भोज दियो राज, बिने तू गोडा लकड़ी देन बांध दियो, ऊंडड़ी कोटड़ी में दे दियो। अन ओ बिणजारो बापड़ो तने लाख रुपयो लेन थाऊं आयो दोस्ती करने, धर्म रो भाई बणूं ने। ठीक है। अन ई बिणजारा ने तू बेटी रा बापड़ा, इने तू बोलियो नी, कोई चालियो नी, बीऊं पहले ही पकड़ कैद में दे दियो। दे दियो। जणा ओ लाल सिंह कियो के ई आपरा आदमी ने हुक्म दियो कि ई भोमजी री के गोडा लकड़ी दे के इने भोमला ने टेक दो के जेल में। ठीक है। अरे भोमलो के मैं तो थाने हाथ के हाथ रियो जको घणो, टेको इनी जबान घणी आयगी। ठीक। अब राजा रो हुक्म वे जणा तो काम करनो ही पड़े। पड़े। ए आपरे पूगा जको आपरे भोमजी री दे गोडा लकड़ी, अन टेक दियो तीजोड़ा खूणा रे मांय। टेक दियो। अबे मांय अंधारो, नी तो राजा ने ओ बिणजारो दिखे। दिखे। नी बिणजारा ने लाल तो दिखे भोमजी। ठीक। अब बिणजारो कांई के बैठो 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 जोर हूं कुरायो। कुरायो है। हे भगवान, हे ईश्वर, अब के तो कांई ठा 2 महीना हिया है। हिया। कांई ठा शनि लागो, कांई ठा राहु लागो, कांई ठा ग्रह दिशा खराब है। ऐ के बेटो शनि लागो, लागो ही बेटो कोई 5-6 साल हाथी। ठीक। ऐ के बेटो शनि लाग गियो है। पहला आया जणा तो बा बड़ी बेटी रंडार लारे। ठीक। अन अबे राजा परजा ही चेंज हैगी तो पड़गो ओ बेटो दूजोड़ो राजा लारे। अन बी लाल सिंह लारो छुड़ायो तो राजा भोज फरमान जारी कर दियो, राजा भोज रो पापो कटियो, जेल में दियो। तो बेटो ओ राजा ही आपणे तो काम रो निकलियो कोई। अन बे राजा भोज ने हुणियो, राजा भोज ने आई रीस। आई है। अन राजा भोज पूगो जको आई रीस जको अबे गुडालिया हिलतो हिलतो गियो बी बिणजारा रे खने। गियो। अन कूदन बिणजारा रे माथे बैठियो। बैठो। बैठन कियो रे बिणजारिया, थने बटकाऊं खा जाऊं। खा जाऊं। अन बेटी रा बाप, थू मारी राणी ने लेर भाज जातो। अन राजा वो बिणजारो कियो, राजा साहब, पहली मारी बात हुणो, पछे भले थे थाने चाहिए जको दंड दे देजो। दे देजो। कियो बोल भाई। के एड़ी बात है के बा मारे बहन ही। ही। कियो रे बेटी रा बाप, तू झूठ बोले, बहन कोनी, तू बीने भगाई है। अरे राजा साहब, पहला पूरी बात तो हुणो। ठीक। कियो मने बा कागज लिखन भेजियो न बा जको सुरंग खोदवाई जकी बा बीरी चाल ही। ठीक। अन मारे बा तंबू में लुगाई ही जकी बा थाने राणी ज। ठीक। तो बिने के बिने मैं ठेठ अजमेर आना सागर छोड़ी, मैं तो बठूं रात रा 12-1 बजिया रे पोरो हो। ठीक है। अन मैं तो बिने नींद आई, ले घोड़ो निकलियो, जठे बाद में काले जठे पाछो आयो। जितन बेटो भोमजी बोलियो के बीऊं आगे मैं कहूं सा, के बीऊं आगे मैं जाणूं। ठीक। अरे कियो रे भळे तीजो आदमी अठे कुण है? अरे कियो मैं भोमजी बीरे नौकर हो जको। ठीक। अरे भोमजी थे? कियो हां बेटी रा बाप, रंडार मने जेल में टेक दियो है। तो बोलो भोमजी, थे ही हुणाओ। भोमजी कियो सा, ओ बिणजारो गियो, अन सुबह मैं आई। गियो। जको मने राख लियो नौकरी। ठीक। अन आ बा जको बो लाल सिंह है नी, जको आ सेठाणी थाणी राणी है नी, जको लाल सिंह है जको आगी ज है। अन राजा रो माथो ठिणकियो रे बेटी, आपां परणीजन लाया जको हागी है। ठीक। अब ए गुणमुण गुणमुण बातां करे, जदन लाल सिंह हाथे 8-10 फौज लियोड़ी ने आवे बेटे। आवे है। फटाफट बठे आयो। आयो। अन बिणजारा री खोली गोडा लकड़ी। खोली है। गोडा लकड़ी खोल, अन दो कनूर में बिणजारा रे दी। दीवी। अन कियो रे बेटी रा बाप, तू मने एकली ने छोड़ र आईगो। आईगो। मैं तने बिणजारा काई कियो के मने जे धोखो कर लियो तो मैं सहन करूँला कोनी। पण ठीक है, शुक्रिया है, मैं तने माफ करूँ। ठीक है। आज रे बाद में उज्जैन नगरी में पग दे दियो नी, तो म्हारी को भूंडो है कोई। आज रे बाद में तू उज्जैन नगरी हूँ कट है। ठीक है। अबे बुलायो बिल भोम जी ने। बुलायो। भोम जी ने बुलान दिया 500 रुपया। दिया। भोम जी ने 500 रुपया देन कियो, वो घोड़ो लाया नी, वो घोड़ो ले जाओ, अन थाणी छुट्टी। ठीक है। अन भोम जी तो बठूं आपरा ले हाथ में मनाया बठूं ततिंगा। कियो आपां एवा वाला, आपण एड़ी नौकरी है, बस में है कोई। अन शुक्रिया है तो छोड़ दियो, जे नी छोड़ दियो तो अपना तो हाड गई जावता। हाँ, अठे डिगली कर। अब आपरे भोम जी बठूं ततिंगा मनाया। मनाया। अन लाल सिंह राजा ने कियो, राजा साहब, लाओ चाबी दो म्हारे महल री। ठीक है। अबे आपरी महल री चाबी ले आई री। अन अबे आपरो गियो। गियो है। अबे आपरो, तो आपरे ले महल री चाबी ले मर्दाना बेस तो त्याग दिया। अबे आपरो तो पाछो गहणो गाटो बा सेठ री लड़की पैर, अन आ तो महल में विराजमान है। अबे राजा पूगो जको बो मेह ऊं भींजोड़ो मोरियो है जूं। अबे राजा ने खोलियो, चुपचाप आयो बारे। आयो। अब कह नी किण ने कहूं ने किण ने सांभलूं, दिल अपने री बात, गूंगे मन सपनो भयो, समझ समझ मन पिछता। पिछतायो। राजा भोज कियो जे अबे हगळा ने कहवां तो बेटी तोहीन है। अबे राजा भोज चुपचाप गियो बी सेठ री लड़की कने। गियो। अबे सेठ री लड़की ने जान कियो, राणी, भाई एक बात रो तो मने मेनो मिलगो। तो है भाई कियो भाई नर बड़ो के नारी बड़ी, तो भाई नारी बड़ी है। ठीक है। तो नारी है जको जब तक आपरे हिसाब कंट्रोल में है जित्ती तो है। है। जक दिन शक्ति ने रीस आवे, जक दिन शक्ति तेवड़ ले नी, पछे पाछी हिरके कोई। है के पछे आदमी ने जाग छोड़ाई। देवे। अन पछे आदमी ने धारे कोई। तो आ तो बात सही है, पण एक बात तू और की, के काई? कि म्हारे पति वे बिने मैं हाथ ठोकूं जूत ने हाथ ही कढूं उठ बैठ। ठीक है। बा कियो थे तो उज्जैन नगरी रा राजा हो, मैं थे तो हाथ रो को ऊंधा लटकान चौपू चेपावती। ठीक। म्हारे कने तो राज हो, मने मना करने वालो कुण हो? म्हारो तो ऑर्डर चालतो, जे मैं सैनिकां ने ऑर्डर देवतो कि राजा ने रिमोट माथे चाढ़ो, ठीक है। तो थाने रिमोट माथे चाढ़ देवता। जण अबे हाथ चौपू रिया कि रिमोट रिया? तो आ तो ठीक है, थे उज्जैन नगरी रा राजा हो, जण थाने मैं बख्शिया हूँ। ठीक है। अन राजा कान पकड़्यो, बात तो साची है। अबे राजा भोज कियो रे भाई, राणी है जकी तो आपणे होशियार है, अन एड़ी राणी भळे कोई होशियार है कोई। अबे राजा पूगो जको बिने आपरे महाराणी री पदवी दी, मैन मान्यतण राणी री। देवी है। अन आपरे बठे महल में लेगो, अन आपरे रिया किया प्रेम ऊं ठाट। बढ़िया है।